कॉमर्स श्रीराम कुमार गाजीपुर सरस्वती पूजा के परिवार की शुभकामना। घरियाव मोदी मैया प्रदेश घरियाव मोदी मैया घरियाव मोदी मैया सरस्वती मैया की सरस्वती मैया पहले पैया हाथ जोड़ी के कही हो जा सहैया कहले पूजा तुहार हो घरियाव मोदी मैया कहले पूजा तुहार हो घरियाव मोदी मैया सरस्वती मैया पहले पैया हाथ जोड़ी के कही हो जा सहैया कहले पूजा तुहार हो घरियाव मोदी मैया कहले पूजा तुहार हो घरियाव मोदी मैया घरियाव मोदी मैया घरियाव मोदी मैया परदेसी रिकॉर्डिंग स्टूडियो योगापट्टी रोड धागरपट्टी बाजार कहले पूजा तुहार हो डीजे घरियाव मोदी मैया बानी गरीब बाकी दिल में बलसा के माई धैले बानी मनसा की कलसा बानी गरीब बाकी दिल में बलसा के माई धैले बानी मनसा की कलसा कहदी पुकार माई हम बेरी बेहरी तोहनी नजर में जे तू फेरी कदिले तू से गुहार हो घरियाव मोदी मैया कदिले पूजा तुहार हो घरियाव मोदी मैया घरियाव मोदी मैया घरियाव मोदी मैया कदिले पूजा तुहार हो तुहार हो नाम से बोले सरस्वती मैया की घरियाव मोदी मैया पंचमती के मांगिया जोड़िया पूजा कदिले माही हम हाथ जोड़िया पंचमती के मांगिया जोड़िया पूजा कदिले माही हम हाथ जोड़िया हर साल सही को रखे बकाई सुतल भगिया माँ हमरो जगह हाई इहे बायर जिहा महादेव घरियाव मोदी मैया कहले पूजा तुहार हो घरियाव मोदी मैया घरियाव मोदी मैया घरियाव मोदी मैया कहले पूजा तुहार हो तुहार हो नाम से बोले सरस्वती मैया की घरियाव मोदी मैया बानी बालक नहीं हम तो नादान हो आज के तोनी सदी दन ज्ञान हो बानी बालक नहीं हम तो नादान हो आज के तोनी सदी दन ज्ञान हो राइटर नवनीत लिखे राजू कहानिया सुन जितेंद्र गावे तोहर भजनिया सुनिल तनी सापु कहा देहु घरियाव मोदी मैया कदिले पूजा तुहार देहु घरियाव मोदी मैया परदेसी रिकॉर्डिंग स्टूडियो योगापट्टी रोड